सीन जरूर हरे, लेकिन गलती से भी ना लूहू मत भाई, हालत खराब। फाइनली मैं ह जो हो घर से खेत आ गे हूँ, फुलगांव ले तो आ गे रहूँ। अब मोला आज काम करना है एक ठो मशीन मा, कोड़ा दे के जो मशीन है एक ठो, वो धान लुए के भी मशीन हरे, आप ला दिखात हूँ। ये दे, ये जो मशीन है वो हा धान लुए के मशीन हरे, जो पीठ में लादे के बाद जो है यूज होथे, लेकिन एला गलती से भी आप ला नहीं लेना है। काबर ये सबसे घटिया मशीन हरे, पूरा पीठ पीठ कमर कमर दर्द दे दिही, हालत खराब हो जाथे। 600 रुपया 1 एकड़ मा लुवनी लगथे। आज से 2 साल पहले एला ले रहेन, अउ हमर माँ तो मोर तो हालत खराब कर देथे। एकर नाम लेके मैं बड़ गारी खात हूँ। 20,000 रुपया के एला खरीदे रहेन, फिर हाल अभी साग भाजी बोए रहेन, तो एकर जो है वो ये वाले ये मिलत नहीं रहिस हे, ये पूरा सेट जो है ये मिलत नहीं रहिस, तेकर कारण जो है खेत के जो है निंदई जो है वो जो नहीं होत रहिस हावे, तेकर कारण तकलीफ होत रहिस हावे। अब ये जो मशीन हावे वो बहुत अच्छा हावे, ये चालू करे के हरे, ये पेट्रोल डाले के जगह हरे, ये वाले है, ये दे। और ये पिन ले अंदर से पेट्रोल वेट्रोल सब जाथे, तो मशीन फुल बहुत अच्छा है, कोई दिक्कत नहीं है। लेकिन ये छोटे बखरी वखरी बर अच्छा है। कोड़ा दे वाला भी हमर मन पास कोड़ा दे के जो है सिस्टम वहू है। तो अब मैं जात हूँ और ओकर जो निंदाई वाला प्रोग्राम है एकदम धर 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 मारे वाला, वो ला मैं ह निपटात हूँ। हालत खराब हो गया। Oh my God! One again. हालत खराब हो गया भाई। गलती से भी है, धान लुए के मशीन जरूर हरे, लेकिन गलती से भी है ना, लुहू मत भाई, हालत खराब हो गया। माँ अपना गाड़ी के, अपना गाड़ी के बर्बाद कर दिया। एक साल भर काटे भूल पड़ गई। अब कटे ना 600 रुपये पेट्रोल लगे, मैं भी 1 एकड़ काटे रहे, कमर कमर पिरा गई। सोच समझ के खर्चा करे घर घर के, यार हमार खेती बाड़ी अउ एक्स्ट्रा है तो काम आ गए कि एकर आज पहली बार ऐसे दिमाग लगान कि ये जो काटे वाला हरे, तेमे निदौनी अब्बड़ पैसा देथन, त नाली नाली में एला काटना है। अब अच्छा दिमाग आ गया, इसे तो मई के महीना में दिमाग आ है। अब आने वाला दिसंबर जनवरी में फिर अब यूज होई, अभी तो एक दू दू घाव यूज होई होए बर, लेकिन कोशिश करो भाई कि ऐसन मशीन ले ना बचो, मैं एकदम रियल बतात हूँ। अउ एक्सपेरिमेंट कर देने का कोड़ा देख ले परे हम 5000 रुपया के। कोई चाहिए रही ना, कमेंट करके बता दूँ। ऐसे आज के प्रोग्राम ही आवे, तो आज के पूरा काम आज निपटाने वाला मैं, और फिलहाल अभी हमन आराम करत हूँ, मैं पानी पी ला।